क्रिस्तु आपणने स्वतंत्र नाई किदो, जेर कारण स्वतंत्र नाई रो। प्रेमेर भाईबंदो, गलतीर उतरम 4मो हस्सो 26मो हारीती अब आचो ध्यान रकाडन सांभळो। पण स्वर्गलोकेर यरूशलेम स्वतंत्र छे, ऊ आपण याडी। प्रेमेर भाईबंदो, अब्राहमेर जीवनेमार खबरेउन लेताणी पौलु भक्तिदार अत वाते कर्रो छे। अब्राहमेर दासी छ जको हागरने जीवडार वडीती इश्माएल पैदा वो। ऊ स्वतंत्र आल छ जको शाराने बचनेर वडीती कतो वागदानेर वडीती इसहाक पैदा वो। ई हागर अन शारा जूनो करार अन नवो करारेने दिकाडरो छ कन आपण गोजोको कार्यक्रमेमा मालम करलिदे छा। देव छ जको यहोवा इस्राएल जनुने सीनाई गटलार उंपर मोशार तर्फेती धर्मशास्त्रमेने दिनो। हागर सीनाई गटलाने मोशार धर्मशास्त्रमेने निशान वेताणी छे। यरूशलेम छ जको इस्राएल्युल धर्मशास्त्रमेन हेट छे। दासीर बेटावो दासीर हेट छ कन इस्राएल कारण पौलु अत वाते कर्रो छे। नवो यरूशलेम नतो उंपर छ जको यरूशलेम स्वर्गलोकेती हेट उतरन आयन छे। ए नवो यरूशलेमेर कारणे दर्शनेर ग्रंथेमा कतो 20मो हस्सेमा लकान छे। ए जगेर वडी छ जको यरूशलेम धर्मशास्त्रमा हेट छ जको इस्राएल्युलने याडी वेन रतो, उंपरेती आव जको नवो यरूशलेम कृपार समयमा छान जको विश्वासुलने याडी सरीको वेताणी छे। ए जगेमा वतो काई, स्वर्गलोकेमा वतो काई, विश्वासुलने धर्मशास्त्रमेती काई फायदो छेनी। नवो यरूशलेमेमा दासेर बाया कन क जको छेनी। विश्वासुल छ जको से सदा नवो करारेर हेट स्वतंत्र वेताणी छे, लपण धर्मशास्त्रमेन हेट छेनी। गलतीर उतरम 4मो हस्सो 27मो हारी, ए हारीमा छ जको वातेउने आचो सांभळो। कसन कतो देवेर ग्रंथेमा छ जो, छिचाबर जणी कोनी जको बीर खुशी कर, जणेर आपती पडी कोनी जको बीर खुशीती कलकारी मार। कसन कतो घरेवाळो छ जेर बीरेर छिचाबरेती छोड दिनी जेर छिचाबर जादा रछे। प्रेमेर भाईबंदो, जणेर ताकत छेनी जे दाडुमा देव छ जको प्रभु शाराना बेटाना दिनो। शाराना पैदा जको बेटा इसहाकेमाज देव अब्राहमेती तार संतान अस्मानेर तारार नाई घणो करूचु कन को। हागरेर वेलेती जादा शारार वेल घणो फैलतो आयो। धर्मशास्त्रमा छ जको भोगणेर वडीती घणो कृपार वडीती देव नवो करारेमा घणा आदमीन रखरो छ कन पौलु भक्तिदार मालम करतो आरो छे। धर्मशास्त्रमा रेताणी चाले कोनी जको इस्राएल्युल येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडन घणो वेरे छे। गलतीर उतरम 4मो हस्सो 28मो हारी। अब तम मार भाईवो, इसहाकेर नाई तम सदा बचनेर फळेर कारणे तम देवेर छिचाबर वेगे। प्रेमेर भाईबंदो, विश्वासुल देवेर बचनेर वडीती पैदा वेन इसहाकेन निशान वेताणी छे। येसु देवेर वातेमा आपण कना वतो विश्वास रकाडां छां को, जना आपण नवो जन्मेन पाताणी येसु देवेमा से आसीसेन पावां छां। देवेर बचन से येसु क्रिस्तु प्रभुमा हाव कन छे। प्रेमेर येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडताणी देवेर प्रेमाने आपण चाकां छां कन देवेर वात केरी छे। हनु येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडे लारज आपण देवेर बेटी बेटार नाई वेरे छां, बदलावणी वेरे छां, ओर कटमाळीमा भळरे छां। अगडीर पेतरुर उतरम 1मो हस्सो 23मो हारी, एकिन एक पूरो दलेती पक्को प्रेम करो। कसन कतो तम देवेर दम छ जको शाश्वत वातेती मरगे जेर नाई कोनी पण मरेनी जे बापेर छिचाबर नाई फेर हुवो छो। भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडन छ जको से सदा देवेर जीवेर वातेर वडीती शाश्वतमे रक्षणा पान छ कन पेतरु भक्तिदार अत मालम करतो आरो छे। ईज गलतीर उतरम 3मो हस्सो 13-14 हारी। ए हारीवन आपण वाचां तो क्रिस्तु आपण वासे ऊ सराप आयो, जेर कारण धर्मशास्त्रेती आव जे सरापेती आपणेन छुड़ायो। देवेर ग्रंथ क जो, झाड़े पर लटको जको माणस सराप पामेलो जकोज देव अब्राहमेन आशीष दूचु कन वागदान किदो। ऊ वागदान परेल जनु सदा येसु क्रिस्तुर कारण मळ जो देव बचन दिनु जे आत्मान आपण विश्वासेर कारणे पालां जो क्रिस्तु हनु किदो। मार प्रेमेर भाईबंदो, देवेर बचन वागदानमेने आपण पायेर वासु, येसु आपण वासु, ओ सरापे छ जको सिलवार उंपरे मरजारो आयो, भोगण वेजारो आयो। येसु देवेमा विश्वास रकाडे लारे आपण देवेर बचनेउने येसु क्रिस्तु प्रभुमा स्वतंत्र करलेरे छां। 2मो कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 20मो हारी, कसन कतो देवेर वात सेन ईज हाव कन छ, जेर वासुज देवेन महिमा वजो। हापण येसु क्रिस्तुर कारणे आमीन कन केरेचा। जेर वासुज येसु देवे माई विश्वास रकाडन छ जको से सदा देवेर वागदानेर वडिती नवो जलम पाताणी छे। नवो जलम लेरो कतो अरथ काई? काई कतो हापण मुंडती हापण म पापी छुं बापू, मार पापेन माफ कर बापू कन येसु देवेन धोकलांतो हापण रक्षणा पायजूंज। गलतीर उतरम 4मो हस्सो 29मो हारी। जना जीवेर पैदासेती हुयो जको बेटा देवेर आत्माती पैदा हुयो जने कुण संतायो को, जो अब सदा हनुज वेरो छे। भाईबंदो, जीवेर पैदासेती हुयो जको बेटा दासी छ जको हागरेर बेटा इश्माएल, देवेर आत्माती पैदा हुयो जको शारार बेटा इसहाक, जीवड़ार वडी छ जको आत्मार वडीती छ जेन छेटी करछे। इश्माएल इसहाकेन संतायो जो, जूनो करार हेट छ जको यूदुल, नवो करार हेट छ जको यूदुलने विश्वासीउन छेटी करन संताये। संगमेर चरित्रामा ई खबर आपणेन आचो वळकाणी वछे। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडे जको संगमेउने यूदुल घणो संताये। त्राज कोनी, उंदे मा अंधारो छ जेर वासे वजाळो वेन छ जको येसुने वो वळके कोनी जो येसु प्रभुने छेटी किदे। पापेर अंधारे मा छ जको सासो जीवेर वजाळो छ जको येसु प्रभुने विश्वास करलेने आंग आये कोनी। येसु क्रिस्तु रूपे मा आपणो बदलावणी वेताणी येसुर वासु कतरा वेला भौटी दुख अवमान आवतोय उंदेन आपण वर्सला जना देवेन महिमा वछे। गलतीर उतरम 4मो हस्सो 30मो हारी। लपण देवेर ग्रंथ काई केरेछे कन कतो वो दासीनन दासीर बेटाने भड़का दे। दासीर बेटा स्वतंत्र बेटाती बापेर जायजादे मा हांसो ले सकेनी। प्रेमेर भाईबंदो, दासी दासीज, खास ग्वाणी खास ग्वाणीज, दासीरन खास ग्वाणीर वच्चे मोटो फरक छे। अब्राहमेती देव को जको खबर आदिकांडम 21मो हस्सो 10मो हारी मा आचो लकान छे। ये हारीन पौलु लेताणी अते ये वातेउन लकरो छे। देव अब्राहमेती को, दासी छ जको हागरेने ओर बेटा इश्माएलने घरे माईती भड़का द कन को। काई वासा कतो अब्राहमेन देवेर बचनेर वडिती पैदा वो जको बेटा इसहाकज, ओर तन्नेर बेटा लपण दासीती हुयो जको इश्माएल कोनी। देव को जको वातेर नई अब्राहम ओर घरे माईती दासीने पैदा वो जको बेटा इश्माएलने बार मेल दिनो। हनुज नवो करार वडिती विश्वासुल वेन छां जको हापण मतमेर वडी छ जको धर्मशास्त्रमेन छोड़ देन येसुर उपर हापण नंजर रकाडनो। धर्मशास्त्रमे हेट छ जको धर्मशास्त्रमेर नई बंचनो कन केले जको से सदा पापेर दास हेट छे। देवे मा विश्वास रकाडन कृपार वडिती रक्षणा पायो जकोज देवेर बेटीबेटा। जीवेर पैदासेती हुयो जको इश्माएलेरन आत्माती हुयो जको इसहाकेर वच्चेला कतो इंदुर दोईर वच्चेला कतराईको मोटो फरक छे। हनुज धर्मशास्त्रमेर नई चालेवाळेरन आत्मार वडिती चालेवाळेर वच्चेला नाळी नाळी फरक छे। गलतीर उतरम 4मो हस्सो 31मो हारी। जेर वास मार भाईयो, हापण दासीर छिचाबर कोनी पण स्वतंत्र बीरेर छिचाबर। प्रेमेर भाईबंदो, अब्राहमेन पैदा वो जको बेटा इसहाकज हकदार वेताणी छे। हनुज आपणेने नवो जलम न तो रक्षण धर्मशास्त्रमेर वडिती न तो विश्वासमेर वडिती आयेनी। रक्षण मळ जको येसु देवे मा विश्वास रकाडे लारज। धर्मशास्त्रमेर वडिती हापण पापेने माफ छेनी जेर वासे धर्मशास्त्रमेती नाळी देवेर नियत बार पडरो छे। येसु क्रिस्तु मा विश्वास रकाडेर नियमेर लारज हापण देवेर नियतेन पारेचा। इश्माएल इसहाक कुकन नाळी नाळी वेन छ को हनुज धर्मशास्त्रम विश्वास छे। वागदान वडिती पैदा वो जको इसहाकेती इश्माएलने काई हासो छेनी। जेर वासुज दासी, दासीर बेटा अब्राहमेती नाळी वे। धर्मशास्त्रम विश्वास दोई सदा कनाई भळेनी, भळान रे सकेनी। येसु क्रिस्तु मा विश्वास रकाडन रक्षणा पायो जको गलती विश्वासुल धर्मशास्त्रमेने फरन मानेर छेनी कन पौलु कतराईको आचो बोधा किदो। धर्मशास्त्रमेर वडिती, विश्वासमेर वडिती रक्षणा पावणो कन कुंततो कुणी सदा रक्षणा पा सकेनी। रक्षणा कन क जको एक विश्वासमेर वडी छ जको, लपण हापण आच कामेर वडी छ जको कोनी, धर्मेर वडी छ जको कोनी। एपेसीर उतरम 2मो हस्सो 8-9 हारी। तम विश्वासेर कारणे देवेर कृपाती रक्षणा लेलदे। ई तमार काम कोनी पण देवेर वरम, ई तमार तन्नेर कोशिजेर फायदो कोनी, हनु कन बड़पण करेर वील छेनी। प्रेमेर भाईबंदो, आज आपण येसु देवेर भक्ति मा छां कतो, ओर सेवा मा छां कतो, आपण मोटपण, आपणो आचो कांई सदा छेनी। विश्वास रकाडे जेने देव ओर कृपार तरपेती फोकट अकरो छे। आदमीर नियतेर आच कामेर वडीती कोई सदा रक्षणा पा सकेनी। जेर वासुज गलतियामा छ जको विश्वासुल हापणेमा छ कांई को हापणेन हापण आचो परकन परीक्षा करलेन देखलेणो। विश्वासमेर साथ उजी कांई सदा कनाई भेळेर छेनी। येसु देव कलवरी सिलवामा किजोको सिलवार काम भरपूर वेन शाश्वत वेताणी छे। येसु क्रिस्तु प्रभु सारी जगेरो रखवाळो देव, वुज आपणो प्रभु, वुज आपणेन सेने पाळरो जको बंचाळरो जको देव, वोनज आपण हर घड़ी महिमा करते रेणो, धोकू करते रेणो, वोन आपण धोकरे चाके, ओर भक्तिमा आपण चालरे चाके, कोनी को आजेर दाड़ोज आपणेन आपण परकन देखलेणो। आजेर दाड़े लगू उजी कोई तमामा येसु क्रिस्तु प्रभुने तमारो देव कन माने कोनी वतो, देव तमाती वाते कररो छे। सासो देवने विश्वास करलेताणी, विश्वासमेर वडीती रक्षणा पाताणी ओर भक्तिमा चालू करो। अतेती गलतीर उतराम 4मो हंसेमारी खबरी से सदा वेई जारो छे। विश्वासमेर वडीती देवेर नियत आवच कन कजोको खबरेने पौलु भक्तिदार ये हंसेमा कतराई को आचो कळान आवजु मालम करतो आरो छे। अब्राहमेर जीवनेमा चालू जको खबरे उन पौलु लेताणी विश्वासेमा छ जको मूळ सत्यने पौलु मालम किदो। अब सेवेन गलतीर उतराम 5मो हंसो अगडीर हारीन वाचरू छूं, आचो सामळो। आपणेन स्वातंत्र्य छे, क्रिस्तु आपणेन स्वातंत्र्य नाई किदो, जेर कारण स्वातंत्र्य नाई रो, फर तमेन कोई दासेर नाई करेदो मत। प्रेमेर भाईबंदो, अबे लगू आपण पौलुन छ जको मोट विश्वासेर कारणे ओर अनुभवेर कारणे मालम करलेती आरे छा। येसु सारी जगेरो रखवाळो, वुज रखवाळो पौलुर साथ सोपत छे। येसुन तम तमार खास रखवाळेर नाई अंगीकार करलेन छो के? कुण येसु प्रभुन विश्वास करलेन रच को, वोज रक्षणा पावछे। रक्षणा पावन जु कतरा आचो काम धरम करां तोई स्वर्गलोकेन कुणी सदा जा सकेनी। अब्राहम देवेन नमो, वो वन नियतेर नाई लागो। विश्वास न रजु देवेन खातर आवजु रेरो केरी सदा वंगायनी। रक्षण विश्वासमेर वडी छ जको, लपण आच कामेर वडीती, धर्मेर वडीती छ जको कोनी। विश्वास कन कजोको आचो काम कोनी। विश्वासमेर वडीतीज आपण शाश्वतमेर रक्षणा पारे छा। धर्मशास्त्रम विश्वास कन कजोको ये दोई सदा नाळी नाळी छ जको। धर्मशास्त्रमेर दासेर जीवनेने विश्वास स्वातंत्र्य कररो छे। इश्माएल, इसहाक ये दोईमा एकज कतो वाग्दानमेर वडीती पैदा वजोको इसहाकज हकदार वछे। येसु देवेमा विश्वास रकाडन छ जको से सदा इसहाकेर नाई वाग्दानमेर वडीतीज पैदा वेताणी देवेर बेटबेटा वेरे छे। विश्वासमेर वडीती नियतदार वेरे जको आपण पवित्र आत्माती पवित्र वेरे छा। ये 5मो हंसेमा जीवेर कारणे आत्मार कारणे पौलु मालम करतो आरो छे। गलतीर उतरम 5मो हंसो अगडीर 15 हरिवुमा विश्वासमेर वडीती रक्षणा पान धर्मशास्त्रमेर नाई बंचेरो कृपा माईती नाळी विजायरो वेन छ कन पौलु मालम कररो छे। विश्वासमेती रक्षण पायो जको विश्वासुल धर्मशास्त्रमेर नाई बंचेर छेनी। कृपार तर्फेती रक्षणा पायो जको आपण कृपान सोबत करलेन चालनो। कृपाती आत्मान पान आत्मार नाई देवेमा बंचेर लारे आपण देवेर मोटपण पावां छा। येसु क्रिस्तुमा आपणेन रक्षणा छे, पवित्र छे। येसु देवेमा विश्वास रकाडेवाळ रक्षणा पायरोज कोनी, पवित्रन सदा पावछे। येसु क्रिस्तुमा स्वर्गलोकेर वडी छ जको से असिजने आपण पारे छा, पावां छा। विश्वासमेर वडीती सरू वजोको आत्मार जीवनो, विश्वासमेती चालनो, विश्वासमेन करता वन चलायवाळो येसु साम देखते ओपक्याती रेन धासनो। येसु क्रिस्तुमा आपण स्वातंत्र्य वेताणी छा। आपण चालेर लारे, आपण जीवनेर लारे, आपण नंजरेर लारे, आपण हर एक काम काजेर लारे प्रभुन महिमा आवजु आपण रेणो, आपणो जीवनो देवेर नंजरेमा आचो वेन रेणो। गलतीर उतरम 5मो हंसो 2मो हारी सामळो। पौलु कन कजोको म तमेन केरू छूं, तम सुनता करालो तो तमेन क्रिस्तुती कांई फायदो छेनी। भाईबंदो, सुनता कन कजोको धर्मशास्त्रमेर वडी छ जको बार दिखाव जको सुनता, सासी सुनता केरायनी। ई सुनता दलेन छा जको वेन, जूनो चालेन हेवाने छोड़ द जको वेन रेणो। हम नर जु कांई को उंपरे एक आचारमेर नाई सुनतान आचार करे लारे केनी कांई फायदो रेनी। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडन छ जको से सदा येसुन सोबत करलेन चालनो। येती उज्जग नियम छेनी। उज्जग नियमेमा केन चालेर लारे केनी कांई फायदो रेनी। गलतीर उतरम 5मो हंसो 3मो हारी, सुनता कराले वाळुने म घट कूं जको कांई कतो धर्मशास्त्रेती पूरो नवन चालनो। प्रेमेर भाईबंदो, धर्मशास्त्रमेन माननो कन केलो तो सारी धर्मशास्त्रमेन माननो। धर्मशास्त्रमेमा एक कीर सदा तपन जु चालनो, हनु कुणी सदा चाल सकेनी। धर्मशास्त्रमेन जेर खातर आव जको चालेर लारे ऊ समोर छ जको कोनी। येसु क्रिस्तुमा कोई सुदा धर्मशास्त्र हेट छेनी। छेनी जको वाते भेळन खराब बोधा करेवाळेर वाते उने गलती विश्वासुल सामळन सुनताना आचार करेलारे कांई सुदा फायदो छेनी। एकादवणा सुनताने आचार करेवाळो सारी धर्मशास्त्रमेर नियमेर नई चालनो, हनु चालनो कत्तोई ओर कनाई सुदा वंगायनी। पौलु वन छ जको अधिकारमेती वाते कररो छे। गलतीर उतरम 5मो हस्सो 4मो हारी। तमाम धर्मशास्त्रेती नव्वेन देवेती राजी वेजावणो कन कास करेवाळो क्रिस्तुती तमार तमज नाळी वेन छो। तम देवेर कृपाती घणमा वेन छो। प्रेमेर भाईबंधो, येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाड़ जको शाश्वत रक्षणा पान छे। देव दिरो जको रक्षण आदमीरो आच कामेर उंपरे आधार पड़न छेनी, पण येसु देव से जनुर वासु किजोको सिलवार भोगणेर उंपरे आधार पड़न छे। जेर वासुज रक्षणा पावणो कन देवेर वात केरी छे, प्रचार वेरो छे। रक्षणा पायो जको विश्वासी देवेमा, देवेर वासु बंचेमा कांई लार वेगो कत्तो ऊ पान छ जको रक्षणा जायनी, पण रक्षणार खुशीने ऊ गमाल छे। हनु रक्षणार खुशीने गमाले जको आदमी ओर कसुरने ऊ हाटो मालम करलेताणी मान लेन देवे डैं पापी कन पस्तावतो ओर पापेर कारण माफी पावतो फरन ऊ रक्षणार खुशीने पायवासु। गलतीर विश्वासुल रक्षणा पाये जेर पछे धर्मशास्त्रमेर आच कामे उने करेर लार वो पायो जको रक्षणाने गमाली दे कोनी, पण रक्षणार खुशीने गमाली दे। येनज कृपा माईती नाळी वेरो कन पौलु केरो छे। रक्षणा पायो जको हर एक विश्वासी रक्षणा पाये जेर पछे देवेर वासु पवित्रती बंचु करतो, देवेन धोकु करतो रेणो, नवो गुणती रेन देवेन खातर आवजुन रेणो। कृपार वडिती रक्षणा पायो जको आपण कृपार वडितीज बंचणो कन देवेर वात कतराई को आचो कळान आवजुन केरी छे। आपण पायो जको विश्वास नाळी, धर्मशास्त्रम नाळी, विश्वासमेर वडिती देवेर कृपान पायो जको विश्वासुल विश्वासमेर जीवनेमा धर्मशास्त्रमेर वडी छ जको आच कामे उने, आचारमे उने, नियमेन मानताणी चालेलारे देवेर कृपा माईती नाळी वेरो कन गलती विश्वासुलेर कारणे पौलु ये वाते कररो छे। धर्मशास्त्रमेर वडी छ जको आच कामेर वडिती रक्षणा पा सकेनी कन मालम रेन सदा रक्षणा पाये जेर पछे उंदेर कास नियतेन नमताणी सासो असली देव छ जको येसु प्रभुर विश्वासे माईती नाळी वेरो वछे। बल्ला दूसर बोधा करेवाळेर कारणे तम रात जतनेती रेणो कन गलती विश्वासुलेर जीवनेर वडिती आजेर दाड़ो देव आपणेन सेन सिकारो छे। सत्यन लबारी करेवाळ, आचे माईती पेड़ा वाटेमा चलायवाळ आजकाल जगेमा कतराई को निकळन आरे छे। जेर वासु भाईबंधो, सत्यन ओळखो, सासो देव छ जको येसु देवेर भक्तिमा चालू करो। कतरा वेला भावटी आवतोई प्रभु आपणेन जीत दछे। मौतेन जीतन हाटो उठो जको देव तोन जीत देनी के, ऊ जरूर तोन जीत दछ कन तू विश्वास कर। अतराज 2मो पेतरुर उतरम 3मो हस्सो 17मो हारी। मार दोस्तीदारो, तम ये वाते उने आंगज मालम करलिदे। जेर कारणे हद्दु लंघन गेजे आदमीर कसुर बोधा सामळन तम बंचरे जे आचो जीवनेती न बिगड़ो जूं तम जागन हुशारीती रो। हाव भाईबंधो, कसुर बोधा उने सामळन उंदेर आचो जीवनेने घर बारेने बिगाड़ी जको कतराई को छे। जेर वासु देवेर वात केरी छे, तम बंचरे जे आचो जीवनेती न बिगाड़ो जूं हुशारीती रो, जतनेती रो कन। आदमीर वडबुड़ेर चालेर नियमे आचारमे धोको द जको मीठी वाते तमेन पेड़ा वाटेमा न चलाव जूं, न बिगड़ जाव जूं, जागन रो, जतनेती रो, देवेर भक्तिमा विश्वासीमा काटो रेन चालू करो। प्रभुन महिमा आव जको जीवणो तमारो रेणो कन प्रभु कुंतरो छे। हनु तमारो जीवणो छ के? न तो तमारो जीवणो पेड़ा वाटेमा फरताणी बिगाड़ लेताणी छो। पेड़ा वाटेमा चलायवाळ आदमी कतराई को छे। जेर वासुज आपण सामळ जको वाते सत्यरी छ के, आच छ के, आपण जीवणेने कांई फायदो छ के छेनी कन आचो आपणेन आपणज आचो सोच करताणी परकन ओर पछज करार लेताणी वो करारेमा आपण चालणो, जनाज आपणो जीवणो सत्यमा रछे, घट वेन रछे। सत्येर आच खबरेन सामळ जको मार प्रेमेर भाईबंधो, आजेर दाड़े लगु उजी कोनी तमामा सत्यरो साईवाळो देव येसु क्रिस्तु प्रभुने तमारो प्रभु कन विश्वास किदे कोनी वतो, देव तमेने एक आचो वकत देरो छे। आजेर दाड़ो तोई म येसु प्रभुने विश्वास करलु छुं, ओर भक्तिमा चालू करू छुं कन कुणी करार करलो तो तमार करार हमेन जरूर मालम करो। अतराज कोनी, तमार घरेमा कुणसीती वेला भावटी रोग बीमारी रेदे हमेन मालम करते रो। तमार वासु अर्जी करन हाटो जवाब देते रांछा। ये वक्ते परे देवेरी वाते सामळे जको तमेने, तमार कटमाळेने, तमार बेटी बेटाने, तमार काम काजेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।